सुंदर सिंग भिका राठोड, हमारे बापून जायन 12वो दन श्री, 12वो दन, सवार तेरवी 13वो दन। भगवानेन ईश्वर चरणी प्रार्थना करावाचा, पवित्र परमात्मा तारेकन जीव आत्मा सद्गती पुनर्वसु मानवेरो जन्म द करताणी आबे लगुशी हमार ए रामेश्वर तांडारे हरिभक्त पर हमारे भेनोई लागच। हावनी। भेनोई लागच। हा। अन आखरीन का जगह ऊच कुस्ती पाडेवाळो छ। पेलो पेलो आयची मस्त बोलले सात। हा। येन रामेश्वर तांडो कच। येन रामेश्वर तांडो कच। हा, जरा वर पर सरगो म्हणजे काही अन तमेन भजनेर पॉइंट के जाऊं छु म। हा, भाई। भजनेर पॉइंट के जाऊं छु। हा, पॉइंट सांभळ जाव। आणि रामेश्वर तांडो होय एरिया होय, शिको होय एरिया छ। हावनी। पहिली छपच्या पर, दुसरी छपच्या पर पुस्तकेम रेते ते। वा, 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 वा। काचबेर। हा। आणि सस्यार। हावनी। रनिंग लगाय, रनिंग। हा, रनिंग। कापचेर आणि सस्यार, हा, रनिंग लगाय। लगाय। सस्या का बेटा, हा, आतेती उडी मारो तो वत उडी मारू। ई कापजो। कापजो, दमेती चाल, मग कापजोच बे। हा। ए तिन्ही मारा सस्या छे। हावनी। ई कापजोच, कापजो। तिन्ही सस्या छे। हा। अन तम कतराक धासोच म तमेन रातभर देखेवाळो छु। हा। भेनोई। हा। तू कुकाई खुलो सामना करेची मध्ये कुछ। हा, आज आवच मजा। येन अंकुश महाराज कच पाहुण्यार होय। हा, येन बाडरे प्लेयर किंग कच किंग। येन अंकुश महाराज, येन टाळन बलावच लोक टाळन। हावडी। समज गो तमेन? हा, आंध्रा बाडरे। सस्या कजगो हनु उडी मार। हा, कापजो दमेती चाल। चाल, चाल। सस्या कजगो येतेती। हा। आपण रामेश्वरीती भाटगम जावन होत सो जाव। सो जाव। हा, कापजो दमेती चालच बेटा। मार जेतोणी नींद। मार जेताणू नींद जाव। ई नींदे माजरच। ते तर बापू ला। ला मोठ बापू। हा, हा, चालेल मामा। मारी याडीर भाई छु, मामा छ। हा। तर विषय सुरुवात करायलो छु। अन रामेश्वर तांडा खूब आचो छी। हा, एक नंबर। ये तांडे माई जत्रा तारीख के लिए ओतरा कमी छ। हा। तांडो नंबर 1 छ। अन पेलो पेलो आयची मस्त बोलेस। कोण? महाराज। स्वर्गवासी उत्तम बाबूराव जाधव इंद्रे समती हमेन 20 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। आणि लगेच विषय सुरुवात करायलो छु। सेवालाल महाराज की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। सब संतन की जय। लागिया भोग कट जाय रोग। सेवा भाया हरे नामेती। अरे मेरे तेरे मसाई जाय, भलाव मना भावे ते। लागिया भोग कट जाय रोग, सेवा भाया रे नामेती। लागिया भोग। हा। कट जाय रोग। हा। सेवा भायार नामेती। नामेती। वेळे केळेम साई वेजाव। हा, बलाव। अन वन बलाव मन भावेती। मन भाव लागच वन। वन भाव लागच निना कुदेती वेईनी। जेव्हा दुंडीचा दोरा तुटे। मन वाटच मारो वकील भेनोई काय, हा। वो काळेम काय, बाय मी काय वेतो काय को। हा। हव। हा। देतो ना। चालू विषय पर हमारे करुणाबाई, मारोराबाई दीपाजी जाधव, शिवराम दीपाजी जाधव, अविनाश शिवराम जाधव, राम अविनाश जाधव, अविनाश अश्विनी, अश्विनी अविनाश जाधव, अविनाश शिवराम जाधव हमारे उपसरपंच बापुरो जमाई, उंदरे सामती हमेन 100 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। हा, हा, चालू। विनोद प्रकाश आडे, हा? दूरकरी, ये हमार बापूर पोतो। म आडेरो छु भिया। हा। म आडेरो छु। वा, व्हेरी गुड। ये जाधव राठोड छे तिन्ही भजन्या। हा, ई आडो। हा, ई एकलो आडो छे नी, आडो पॉइंट घालतो रे छे। हावनी, ई थुणीरो आडो आडी। तिन्ही कतराई जरी काही री दे। हा। मन वाटो छे आबे लोगु जो भजन्या नाच रे। हा। बेटा, वो जन्मेम काही बाई वेते काही छो कोई। हावनी। हव। हा। मर्दानी भजन चावच। हव। हा। सांभळो भिया, भजनच मार गण बी हे मंदिर तर मात्रा कळो कर रेचो। कारण सेवा भायान वंदन छ। हा। वतातीच कोनी। कोनी। आणि सेवा भाया केगोच। हा। गोर गरिबेन तांडन काय। ओरी सात पिढीरे नरके माई जाय। बाबालाल केगो जको जग वेगोच रे। भोग कटिया रोग, सेवा भायारे नामेती। अरे केळे मा साई वेजाव, बनावो मन भावेती। प्रकाश महाराज हमाल को भजने पर टाइम दो, म जरा गणे मेळ घालू। भुरिया गमागो, पण गमागो कत वेंडे हो? हाव। कत गमाय? निरा गमागोच केरे। हा। पण गो कत? कत? भजनेर पाहिजे तम सांभळो। भजन म्हणजे? फक्त भजन सांभळो तम। हा। हा, भला मग वकील भेनोई केरो तनी। आकरीन कुस्ती रमच कचू। आकरीन रमच कचू। भजन सांभळो महाराज। चिठी केना तो चट चट केतो र। चालू विषय पर हमारे भगवान हरसिंग पवार साळो, एरे सामती 20 रुपया, मच्छीराम भगवान पवार 20 रुपया, रवींद्र भगवान पवार 20 रुपया, विजया भगवान पवार सपरिवार सेरे सामती हमेन 200 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जोता भायार आशीर्वाद। कमलबाई प्रल्हाद राठोड, हमारे बापूर कचको भाणजी, मामार आत्मा सुख शांती म्हणून करतानी 50 रुपया। अनिल शिवराम जाधव, इंद्रजीत अनिल जाधव, वनराज इंद्रजीत जाधव, वैष्णवी इंद्रजीत जाधव, पायल इंद्रजीत जाधव, सेरे सामती हमेन 51 रुपया। काई? 450। 450। लागिये भोग कट जाय रोग। सेवा भायारे नामेती। अरे मेरे केळे मा साई वेजाव, बनाव मन भावेती। ए, करियो चोरी नहीं दोरी डोरी। घरे मुणी अंगरी एक जमोरी। पण केरे जू ज्यादा बिगड़ रे सार। भोग कटिया रोग, सेवा भायारे नामेती। अरे मेरे मा साई वेजाव, बनाव मन भावेती। सुरेश बाबूराव जाधव, हमारे मामा सामती हमेन जमाई 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। शांताबाई आनंदराव जाधव, एंद्रे सामती हमेन 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। रे दे, चालेल हो? हा, सेवा भाया को लागिये भोग कट जाय रोग। हा, सेवा भाया। बस सेवा भायार नामेती। हा। अरे वेळे केळेम साई वेजाव। हव, बलाव। अन बलाव मन भावे। मन भाव लागच। खर वात केदू काई म? हावडी। ए रामेश्वर तांडे माई यूट्यूब पे मुळे के जारो छू। हव। ए, हा। रामेश्वर तांडे माई यूट्यूब पे मुळे के जारो छू। म 7 वर्षेती भजन कररो। हा, हाफ चड्डी पेरो जनाती महाराज। बगर। म्हणजे मारी इज्जत काढे नाही काही। मै केरो छू नी, चड्डी परान भजन बोलायचा महाराज, हाफ चड्डी। म 7 वर्षाती भजन कररो छू। हा। म अत्री जाग भजनेन गो छू, म कती ये रामेश्वर तांडच कोनी। हा। कुळशी तांडो रेतो। चार प्रांत। म अत्री जाग भजनेन गो छू, म कती रोचू काई? हा, अत्री जाग भजनेन गो छू, कती रोचू काई? सासीज म अत्री जाग भजनेन गो छू, म कती रोचू काई? अत्री जाग कुठेच हम केनी केचा काई? ए। आज बजगो, घणो दन बजगो। हो काय? मारी फेफडो लपलप कररो छ आज। म्हणजे तर मारिये वाटोच काय? मारिये? ए? घलडत जादा। ए, मन मालम। मन मालम। काई मालम तो? तोन काई मालम? ए। 10-20 मिनिट वेरेच तोन आत हुबरो जे। हा। अशी पाच पाच राते काढ मेलो छू आज। हा, ही वात बरोबर। हा, बरं। तांडो खूप आचोच। आणि तोन धासेनी जाग छे आज। हा, ही वात बरोबर। सुईर नाकेम काई दोरारच। हे। जू दोराची आत। हा। सुदो सुईर नाकेम जाय। कारण सेवा भायार वचन छ। हा। करियो चोरी। हा, हिंडियो। हा। करियो चोरी। चोरी। हा। अन घरे मुळ्यांगे रिये एकच मोरी। हा, वन हिंडिये डोरी डोरी राव। डोरी डोरी रे मारो राव। आज हिंडाड तोन डोरी डोरी। सारी रामेश्वर। अन प्रकाश महाजन मुद्दो राहवा। हाव। भुरिया गमागो, भुरिया म्हणजे? हा। आत्मा। हा। पण आत्मा रूपी भुरिया गमायच, गमायच। निरंजनेती आज भजन भारी आवा गमात। वा भाई वा। कत चलेगो तो धुंडू वाटरोच मारो राम। आणि भुरिया महाराज। हाव। हमार जे सुंदर सिंग बापूच। हाव। जेर आत्मा का जको, हा, निरंजनपुरेती आयतो। हा। मायरे माईती सासरे माय। आयो, आयो। आणि आपण जत्रा बेटे छा, हा, ओतरा सासरेम छा। छा, छा, छा। आणि सुंदर सिंग जो बापूच, हा, आज मायरे आज 12 दन वेगे। हा। आज 12 दन वेगे वो मायरेम छ। छा, छा। अतरा दाड सासरेम वेतो। वेतो, वेतो। अब मायरेम छ। छा। आणि ओर भुरिया कत गो तमेन के जाऊ। हा। भुरिया। कत गो? हमनेन काई मालम, हमार साम काई देखेच। तो काई? तम पिसा मिसा लिदे कोनी काई? हम हुबरन बोलरे छा काई? हा, ई वकील भियार तांडोच। केरो? वकील भियार तांडो। ओर तांडोच केरोच म बी। हा, तू मत माई वकीलपणी करेस। हम मस्तच, हम जे जे वांग बेटे छा दोई। हा, वही बात बरोबर। कारण भजनेर मजा खूप सुंदर आवाज महाराज। हा। भजनेर मजा, हा, खूप सुंदर आवाज। अच्छा, अच्छा। आणि सेवाभायान वंदन करतानी आगेर भजनेन सुरुवात करेवाळो छु। वा, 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 वा। सेवाभायान वंदन, हा, करतानी आगेर भजनेन सुरुवात करेवाळो छु। हा। तांडो खूप सुंदर करतानी। एक नंबर। आणि खर वात के, हावडी। आबे लगू सेवाभाया याडी जगदंबान वसंतराव नाईक बापून समाज प्रबोधन किदे महाराज। हा बा। सेवा त्या किदे। किदे, किदे। पण किदे। काई? पण खरो देव तम आतच दिकारेच। हा, हा। खरो देव, हा, आतच दिकारेच। शांत। हम सेवाभायान दिटे कोनी। हा, हम जगदंबा याडीन दिटे कोनी। हम रामराव बापून दिटे। ओर सोबत रिदे। ओर सोबत रिदे। ओर सोबत खाणो खादे। ओर सोबत खाणो खादे, आपण कवडा भाग्यवान छा। ओर आपण दिटे, ऊ आपणेन दिटो। अब छेनी रामराव बापू। बस एवढी बेटे जको कुणसी दे दी जाते। ये भीमा नायक। ये भीमा नायक से। हा। हा। वो ओवडी बेटे जको सेंटरे माई। वो जेता भाया। अन ओवडी वो कोनान बेटे जको। बरोबर हुबेच होते बटगालेलेन। कोण छो? गाव जेले हनुमान भायर। कमी ज्यादा हुयो तो तब चक महाराजेर उपर्या बटगा लेवासच। हम झिलकरी नी दे बाथरूम चेत घुसेन। कती हा, जा सकाय। बरोबर। हाव। बस ये वेगे देव। देव। येच देवी। हाव, तमच छो याडी देवी। ये ऊंच बेटी जको कोण छ? हा, येच छ जगदंबा। कोण छ? जगदंबा। सासी तमच छो याडी जगदंबा। वा, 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 वा। तमच छो जगदंबा। हा, तमच छो मरियम्मा। तमच छो मरियम्मा। घाल दिदी एक तोळार नाकेम भुरियामा। हाटेती लाई एक मुंडीन चार खरियामा। ओर सोळई करियामा। वो मुंडीरन खरियार सोळई करियामा। मासानो न जल्दी आए तो मासी हात भगोली पार करियामा तो कसेर सदेर मरियामा। समज गो। हा। एकदम मरियामा। हा। आणि ये, हा, ये याचा चराचरे वास करेवा। वा, वा, वा। तमच छो याडी चराचरे वास करे। मरियामा वेगी। हा। याचा चराचरे वास करेवाळी। तमच छो याडी चराचरे वास करेवाळी। तमच छो आचो घर चालरो जेम नास करेवाळी। हे तम छे याडी ना? हा। हमार सामेच। हमार सामू। तमच छो चराचरे वास करेवाळी। येतईच दी तीन एक तोन काई मालम। क्यों? हे नाम मतलब। हा। अंगच कळो चालरो। हा। ये मरियामा ये चराचरे वास करेवाळी। येच वास करेवाळी। ये एवढी कोण? हा? येच तळजा। हा, हमारोच मुळांग दसराव खायन मळच याडी तमनेन कळजा। येच तळजा। सासी तमच छो याडी तळजा। हा। आणि आताच भजन छ। आताच, आताच। आताच हर एक वाते मळच। आताच मळच, ऊच काई छे। ऊच काईच। हनु टेंट लगान, हनु माईप लगान, पिसा देन। हा, आताच असे। कारेम बेसन आयर छ काई? आणि भगवानेरो भजन शांतपणाती आपणेन सांभळलेच। हा। हसिक मजा बकम करेच, हा। पण शांतपणाती सांभळलेच। एक नंबर भजन सांभळे माव। सेवाभायान वंदन करतानी आगेरे भजनेन सुरुवात करेवाळो छु। वा, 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 वा। अश्विनी विकास आडे। मोठ बोडी, कोत बोडी, इंद्र सब हमेन 21 रुपया भेटी बदल धन्यवाद। आज आसो सवार दन कसो। वा, वा। आज हा। आसो सवार दन कसो। छेनी रे छेनी, ए जीवलाल भरोसो, छेनी रे छेनी, ए जीवलाल भरोसो। आज आसो सवार दन कसो। वा, वा। आज आसो सवार दन कसो। छेनी रे छेनी, ए जीवलाल। भाऊरो भाणजो दिनो बहुमान। 10 रुपया दिनो भजने मा। तर हमारे चालू विषय पर सौभाग्यवती पद्माबाई प्रल्हाद जाधव, संगीताबाई गणेश जाधव, माजी, हा, संगीताबाई गणेश चव्हाण, माजी सरपंच रामेश्वर तांडा, इंद्री संती हमेन 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। हा। मन पिसा कम देते जाओ। हा, पण हनु भजन सांभळते जाओ। हनु भजन सांभळते जाओ। तम खरोच को। हा? तीन भजन्या बोले। हा। अतरा कळो र। हा, व काईच कळो कोनी म्हणतो, जत्राम पुंगी काई पू पा, पू पा। ऊज वाटो मन। आणि म बोलो जरा ती कळो चालूच काई। हा। पण भजन्या बी वसो लाग। हावडी। अब मार भेनो ही वसो बाई क्यार पार्ट पकड़ लीदो। तू काई भजन्या छी काई? ओ काई? चिलाटीर जाळा छी तू। काई बात? एकांदी फेको जाळा कतो च खालडो निकळावच, कसेन खालडो कडा लाग रंग कच बेस गे। अनु काई जायचं नाही। हा। सुरेखाबाई अविनाश जाधव, बेटी बापेर आत्मा सुख शांती म्हणू करतानी 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। विनोद सिंगाजी राठोड, बेटा बापेर आत्मा सुख शांती म्हणू करतानी 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। अर्जुन नारायण चव्हाण, गोरसेना तालुका अध्यक्ष, हमारे साहेबे सामती सद्धा, हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। सुरेश बाबूराव जाधव, हमारे सुंदर नायकेरो जमाई, ससरेर आत्मा तंटा मुक्ती। रवींद्र बाबूराव जाधव, तंटा मुक्ती अध्यक्ष, इंद्र सामती हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। कौशल्याबाई प्रकाश आडे, ये हमारे दादी सामती सद्धा हमेन 10 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। सासीज बात। हा। आता तंटा मुक्ती अध्यक्ष छ। आताच आता। आताच आता, आता। हा, आता दारूर एक छिट्टा मळेवाळो छे, तो नाप धुंडो तो। आता एक दारू छिट्टा मळेवाळो छे। हा, वकील भिया के लागो, आता जर दारू येतो के लागो, आता मळेनी के लागो। कोण, मार भेनोई के लागो काय? हाव। हे, हनु काई छे। हाव नी। आता गोरसेना वा सदाच। हा। अन पियो। पियो। हमार घरे कोनी पियो। भलाई पियो। परभाती महाराज। तिन्ही भजन्या किय। हा। तम दारू छोडो करता। हा। पण म एक असो भजन्या लिकळो छु। वारे वा पटिया। माटी तो दारू पिणू। पिणू। पण तम बेटी जको तरी दारू पिणू। बापू हम घासा कते। एवढी पिदे जको पिदे, वोवडी बी पियो। ए, पछे? फोडायची पुटो आज। माटी तो दारू पिणू। पिणू। पण बाई सदा दारू पिणू। पिणू, पियो याडी। पिणू, पिणू। पियो याडी, परभाती छ जको भजनेर पिसा तमनेन दे जास। पियो, हम चले जाता टांगेती माईर वाटेन। फक्त रातमाच मत पियो। हा। 24 तास दारू पियो। हा। 24 तास। बाटी मत खाओ। हा, हा। पाणी मत पियो। 24 तास दारू पियो। काम धंदो ही मत करो। पियो दारू। अन दारू पियो। मरो जल्दी। ए। हा? वो दारूती मरेनी महाराज। हा? वो दारूती मनक्या मरेनी। कुणसो दारू? पण वो दारू कुणसो छ? हा। वा, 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 वा। अरे, हा? आपण जो ई काटर पिवाचा दारू ढाबा पर। हा बा। एक वेळा जर पिलदे तो 1 घंटा निशा उतर जाव। उतर जाच। पण ही जर दारू पिलदे नी। हा, जिंदगी भरो कोनी उतर, जिंदगी भरो। 24 तास निशा कोनी उतर। हाव। पण वो दारू आपणेन पिणू लागत। हा। पण दारू कुणसो? कुणसो? प्याला। वा, वा। हा, हा। प्याला पियो हरि नाम का, अखियां करो लाल। भजन करो भगवान का। दूर दूर भागे काल। कारण वो दारू पियो भाई। हा बरं। वो दारू जर पिलदे नी, जिंदगी तमार जिंदगी कचको उद्धार वेजा। वेजा, वेजा। पियो। पियो। हमार घरेर कोनी पिरे तम। काई पिरे कोनी हमार घरेर। एक दन आयवाळन परभाती होटो चले जायवाळ, रातभर बचे वासा काई केऊ कराचा हम। भलाई पियो। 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 तमार पिसा छ। हाव। तमार मेहनत तमच पियो। पियो, पियो यार। पण दारू पियाती तीन फायदा छ। तीन फायदा, तीन। तीन। अन तीन फायदा कुणसे छ? कुणसे छ? पियो। पियो। अबे उठन जातानी पिलो। हा, भलाई पियो। हमार लेणो देणो छेई। हा, महाराज, पिसा नाही तो महाराज खिसे माईती काढन ले जाओ। पण दारू पियो। अन दारू पियो अन पहिलो फायदो असो छ। असो छ। दारू पियोळो कनाई बुडो वेन मरे। हा, 40र वरवर मरे सवाई रेनी। का? माई काईच रेनी, चक भुजान भड भुंजा वे जाच। ई पहिलो फायदो छ। पियो तो भलाई पियो। भलाई पियो। अन दुसरो फायदो असो दारूवाळे। हा, हा। दारूवाळे घरेम कनाई चोरी वेनी। वेनी। का चोरी वेनी? वर घरेम काईच रेनी तो कसेर चोरी वे? का काई रेनी? से तुरी वेच, दाळ वेच, जार वेच। ई दुसरो फायदा छ। हा, भलाई। पियो तो भलाई पियो। भलाई पियो। अन दारू पियो एक तिसरो फायदो छ। कुणसो? दारू पियो कनाई कतरा काटेनी। काटेनी। का कतरा काटेनी? ई 60-70 किलेरो वजन मापऱ्या जर पडगो तो मार आंतर पोटी बाहेर काढे सवाई रेनी। वो कतरा वन बांगिया किती देखन काय को गल्ली माईन धासरो छ। हा। कतरा? हा। वन कतरा साईड देतच महाराज। हा, बरं भैया। जीवनी खूप सुंदर छ महाराज। हा, बरी। आणि एन आपण कुजगेर छ, आपणे हाते माई छ। हा। एका एका येवानीन, हा, कोटीरो फेरो। अब चित लागो छ मनक्यारो तारो। अब चित लागो छ मनक्यारो तारो। अब चित लागो छ मनक्यारो तारो। सासो, सासो। ए आहो। सासो, सासो। तर हमारे चालू विषय पर कैलासवासी हमारे हरिभक्त परायण शिवानंद महाराज तसेच हमारे वकील महाराज दोयरे सामती का जो हमेन ए भजनेर ऊपर खुश वेताणी हमेन 100 रुपया दच भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। उल्हास रामचंद्र राठोड, मुख्याध्यापक एंद्रे सामती हमेन 100 रुपया भेटी बदल धन्यवाद। सुरेश पिराजी हाके हनुमंते एंद्रे सामती हमेन 50 रुपया, राजू गंगाधर हाके एंद्रे सामती 50 रुपया, सुभाष मोतीराम राठोड, कमळबाई सुभाष राठोड, राजवीर महेश राठोड एंद्रे सामती हमेन 100 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। काचा काचा, कुछ पायरी ती पायरी चढू लागच। हा, एकच वेळा महाराज कोई चढेनी, पायरी ती पायरी चढाचा। हम काई, हम आखरी भाटाती लढाई मारलाचा, पण तम शांतपणाती सांभळो। कारण जीवन असोच महाराज, जीवन ही असोच। अन आंगेर कसो गमत तमेन मुद्दो केताणी जावाळो छु की जीवन कसोच महाराज। सिटी केना के दन केसी। कैलासवासी हमारे तुळसाबाई सीताराम पवार, सौभाग्यवती हमारे ताराबाई केवढी? बाबुराव पवार, एंद्रे सामती हमेन 101 रुपया भेटी। 50। हो। सांभळ, सांभळ भ्या। शे आपणेच हमार हम चाले दा जाव। कारण जीवन भारी खास महाराज। आणि यान कु जगेर छ, ई आपणे हाते माई छ। वा, वा, वा। कारण एक एक येवणीन कोटीरो फेरा। फेरा। आणि अवचित लागोच मनक्यारो थारा। अंगद रंगराव जाधव, रामेश्वर नी? रामेश्वर तांडा एंद्री सामती हमेन 50 रुपया भेटी बदल धन्यवाद। वा, वा। करण प्रकाश जाधव, पडपतो पोतो जमाई, एंद्रे सामती सत्ता 50 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। ओम विनोद आडे, ये हमारे भिया सामती सत्ता हमेन 21 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। कवी अंकुश केरो भजन रे माई। बाबा। पुन्हा पुन्हा जन्म असो मळेवाळो छेई। पुन्हा पुन्हा जन्म असो मळेवाळो छेई। पुन्हा पुन्हा जन्म असो मळेवाळो छेई। तू रुसो। अरे, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। अरे, आता भळगेचा, अब तुम्हार भळिया यार काही भरोसो छेई। मत सकेती तू रुसो, छेनी रे छेनी। बापू शिवनंद भजनी मंडळ, रामेश्वर तांडा, झिलकरीन क जको 50 रुपया दच भेटी बदल धन्यवाद। हा, 25-25 रुपया ढेर वेगो। 25-25। हा। हा, हा, रे दो। भजन, भजन। हा, खूप सुंदर असो महाराज जिवळ छ। हा। आणि जिवळे माई कुवागेर तमेन केदू काई? हा। हमेन हुद्दो कररो कोनी। हा, बा। हा, टाइम लागो भ्या। हा। टाइम येज वाळो छ। येज वाळो छ। खर वात के कतो लोकून लागच कस। का? भ्या, हा। सांभळ लो। हा, डिस्टर्ब कोनी करे हो, डिस्टर्ब कोनी करे। रे दो रामपाल, रे दो। इदे रामपाल। खर वात के कच तो लोकून लागच। हा। अन बल्लावत जर केनी। हावनी। आहा हा। आहा हा। फक्त सोडजेक सांभळो तम। हावनी। ए रामेश्वर तांडे माई आचो मनक्या मरणून। देख, देख, समाळ। एकांदी आपणे सामेन मार नाकेस। एवढी? आता मत केस। खर वात जर दिटे। हाव। आपण रामेश्वर तांडे मा आचो मनक्या मरणून। मरणून। पण मर जाय जो। हा। सारी तांडो हळहळ करच। करच, करच। अन भारी कास कव। क, क। भिकिया मरगो। हा, समाळ भिक्या विये उठन आय बडगा लेलेन। भिकिया तो कोई छेई नी आता। बगर भिक्यार तांडोच काई? हा, बुज मुको, नी विचार लेरोच मग। हा। हमेन दाडी नाम लेर से वेस बेना? हा। मरगो। मरगो। अरे, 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 अरे। अतरा आचो मनक्या मरगो का? चार मनक्या बेसे वाळो। चार मनक्या मुठे वाळो। हा, केरी वाया नात्राम हातभार लगाय वाळो। गोर गरीबेर कार्यम हातभार लगाय वाळो। असो मनक्या मरगो। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे। अतरा हळहळ करच। करच, परबाती सांजे लगा बाटी खायनी, पाणी पियेनी। आचो मनक्या मरगो तो। हा। आणि एकांदी ये तांडेम बला मनक्या मर जाय दो। मर जाय दो। मरणून ना। हा। पण मर जाय दो। हा ब। रंग्या मरगो। हा, रंग्या छ। रंग्या तो कोई छेई नी। हा? हा। अरे बाप। जाय, मग नाम सोड। सिनिया केरा, सिनिया केरा। हा। सीनू मरगो। मरगो। सीनू तो कोई छेई नी। हा, कुण छ? म छु एकलो। हा, ऊज मग। हा, म तू केती मरू नी। सीनू मरगो। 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 ठीक है, वो चलो सत्यानाश वेजा बरो। बरो खानो खराब वेजा। सारी तांडेम सारी चुगली। सारी तांडे बलावा लिगी। सारी तांडो एकडी र। ई लंडोरी असो एक दितीन एक लेले, सारी तांडेर कोसा कोसा सर्वे करन आन शेऱ्यांग आन बेजा। पच आत्री बदनामी न व। करताणी जीवणे माई अरताणी आचो वाग जाव। हा। आणि एक दन मरण चले जाव, मरण चले जाय। आजो, या आजो रे दयाळू पोराती। आजो रे सेवा भाया। शाबाश। जय सेवालाल, जय सेवालाल, जय राम राम।